एक गोली खाने वाला, चार गोली खाओ, चार गोली खाओ। मर जाओ। हाँ, फिर घर तो मतलब वो कोन अच्छा लगी कि जैसे नशा करत रहिस ना, आ जाते हैं। ये टूरा नहीं जाने रे, नहीं जाने। हाँ, पैसा वसूल रहा भैया। पैसा वसूल है सर। अरे, हीरो हीरोइन कैसा लगा? सब अच्छा लगा। अरे वाह। छत्तीसगढ़ी पिक्चर अब ये लेवल में आ गए कि बाकी राज्य के सिनेमा ला टक्कर देथे ओकर। परिवार की बिल्कुल पारिवारिक फिल्म है, पारिवारिक। क्या था? गैंगस्टर है। कैसे लगा भाई, ये बता। एक नंबर भाई, खाटी है पिक्चर भाई। कहाँ से आए थे भाई आप लोग? तेलीबांधा, रायपुर। अच्छा, ये बताओ गैंग्स, आप रायपुर में, पूरा रायपुर के कौन कौन सी जगह को देखे हो? पूरे रायपुर के तेलीबांधा, वीआईटी रोड, सब। एमडी। अच्छा। तेलीबांधा चौक। अच्छा, मजा आया भाई? 5 स्टार। वाह भाई, बहुत मजा आया। अच्छा, 5 स्टार में कितना स्टार दोगे भाई? भाई, फुल स्टार मिलेगा भाई। जो अभी तक ये पिक्चर को नहीं देखा है, उसको क्या बोलोगे भाई? भाई, एक बार आओ, एक बार देखने के लिए आओ। बहुत अच्छा है जी। सीख के लिए बना हुआ है। जी। जो लोग नशे ज्यादा करते हैं, घर वो कितना उजाड़ देते हैं, उसके लिए बहुत बढ़िया पिक्चर बना है, बहुत अच्छा लगा छत्तीसगढ़ी। जी, गैंग्स ऑफ रायपुर क्या वास्तव की तरह है या कॉपी है उसका? नहीं, नहीं, सेम कॉपी है। बहुत अच्छा लगा पिक्चर। अच्छा, कहाँ से आए थे फिल्म देखने? रायपुर, तेलीबांधा, श्यामनगर। अच्छा, गैंग्स ऑफ रायपुर, रायपुर की कौन कौन सी जगह को देखे हो, बताओ। हर एक जगह। हर एक। कैसा लगा, बता। अच्छा लगा। जी, कहाँ से आए थे फिल्म देखने? श्यामनगर से। जी, गैंग्स ऑफ रायपुर फिल्म पारिवारिक फिल्म है, परिवार के साथ देख सकते हैं। जी, फिल्म में आपको कौन कौन से हीरो हीरोइन कैसा लगा? सब अच्छा लगा। अरे वाह, पारिवारिक फिल्म है, देख सकते हैं परिवार के। बिल्कुल पारिवारिक फिल्म है, पारिवारिक है, देख सकते हैं। जी, आज जो लोग नहीं देखे उन लोग को क्या बोलना चाहेंगे? जरूर देखना चाहिए। सीजी में बताएंगे, छत्तीसगढ़ के बारे में समझाएंगे, नशा मुक्ति के केंद्र के बारे में। जी, जी। कि नशा के हालत में आदमी का का कर बैठा है, एकर बारे में बताएंगे। जी, जी। बहुत अच्छा मूवी है, पारिवारिक के साथ देख सकते हैं। अच्छा, ठीक है। आप लोग बताइए भैया, फिल्म में कैसा लगा आपको? अच्छा है क्या? अच्छा है। हाँ, हाँ। क्या अच्छा लगा, क्या अच्छा लगा? बहुत लगा, गोली खाओ, बहुत गोली देखो। नशाखोरी को बढ़ावा दे रहा है फिल्म। बढ़ावा दो। एक गोली खाने वाला चार गोली खाओ, चार गोली खाओ। मर जाओ। हाँ, फिर घर जाओ। अच्छा। वैसे फिर, हाँ, यही है। परिवार के साथ देख सकते हैं फिल्म को। बताइए। बोले, परिवार के साथ। बोले, अंडा के झांक के। पूरा बताओ फिल्म। बहुत जोरदार है सर, दूसरा पार्ट आना चाहिए। अच्छा, पार्ट 2? पार्ट 2 आना चाहिए सर। कैसा टाइप का रहा फिल्म, बताओ। बढ़िया रहा सर। फिल्म में गाने वाने? गाने भी एक नंबर है, जो टूरा नहीं जाना तो फिर से आएगा या दोबारा। अच्छा, वो गाना एक बार गा के सुना देते तो पहले वाला जैसा लगा वैसे टाइप का लगा। अरे, अभी क्या डीजे में है ना सर, उसमें क्या और स्ट्रांग बढ़ गई है गाड़ी उसकी। जी, जी। कोई नहीं, ये टूरा नहीं जाने। एक बार गा दो, मजा आ जाता है। ये टूरा नहीं जाने रे, नहीं जाने। हाँ, पैसा वसूल रहा भैया फिर। पैसा वसूल है सर। मैं लगता है कि दूसरा पार्ट आना ही चाहिए। अच्छा। क्योंकि अभी जो दिखाया ना विलन, एक और जो विलन अभी जो कुर्सी में बैठा ना, हाँ, हाँ। उसका भी चेहरा नहीं दिखाया। जी, जी। चेहरा दिखाना चाहिए था। अच्छा, मतलब पार्ट 2 में देखना है। पार्ट 2 में होना चाहिए सर। अच्छा, चलिए, धन्यवाद। ठीक है, मोहम्मद राजिक खान। जी, thank you sir. कैसा लगा, बताओ फिल्म? फिल्म तो बढ़िया लगा। कौन सी फिल्म देख कर निकल रहे हो? Gangs of Raipur. अच्छा जी, क्या नाम सुनकर आए थे फिल्म को देखने के लिए? एक्चुअली क्या है, पहली बार ये हीरो का फिल्म लगा था, सिल्वर। नाम पे हम आए। जी, फिल्म में कलाकारों का एक्टिंग वेक्टिंग कैसा लगा? बहुत बढ़िया है। अच्छा, फिल्म में तो एकदम नशाखोरी को बढ़ावा दे रहा है क्या फिल्म? नहीं, नहीं, इतना तो नहीं। जी। लेकिन बताया गया कि नशे पाती जो किया गया है, जी। वो सब गलत है। इसमें यही बताया गया कि नशा नहीं करना चाहिए। जी, जी। गाने वाने कैसे लगे फिल्म? गाने ठीक। अच्छा, जो अभी तक नहीं देखा है उसको क्या बोलना चाहिए? देखने आना चाहिए। ये पारिवारिक फिल्म है, मस्त देखना चाहिए। अच्छा। इससे क्या है, अपने को सीख मिलता है कि नशा बिल्कुल नहीं करना चाहिए। अच्छा, चलिए ठीक है, पिक्चर में यही बताया गया है। Thank you भैया। टूरा नहीं जाने गाना सुने कि नहीं सुने? एक नंबर भैया। अच्छा, पहली मजा आई थे? बहुत ज्यादा मजा आया इसमें। अच्छा, चलो ठीक है, अभी अंदर में जाने की कोशिश है। आप बताइए भैया, फिल्म का कैसा हुआ रहा? छत्तीसगढ़ी पिक्चर अब ये लेवल में आ गए कि बाकी राज्य के सिनेमा ला टक्कर देथे, ओकर पिक्चराइजेशन, सिनेमा, जो कास्टिंग है, डायलॉग, मतलब म्यूजिक, सब चीज बढ़िया हो गया। जी। और बहुत जल्दी बॉलीवुड मूवी के साथ ही ना, जो साउथ इंडियन मूवी है, वो टक्कर दी। जी। ये विश्वास है। हिंदी रहा कि छत्तीसगढ़ी? सब कुछ में तो हिंदी भी रहिस हे, थोड़ा बहुत इंग्लिश कम रहिस हे, जी। और छत्तीसगढ़ी भी रहिस हे। हाँ। तो मजा आइस हे बाकी। अच्छा, देखना चाहिए पिक्चर को। बिल्कुल, बिल्कुल। कहाँ से आ रहे हो दीदी, कौन सी फिल्म देख रहे हो? Gangs of gangs of Raipur. हाँ, गैंग्स ऑफ। अच्छा, ये बता, आप मतलब कैसे लगी फिल्म? अच्छा लगी। इसे ओ मतलब ओ कोन ला अच्छा लगी कि जैसे नशा करत रहिस ना, ओमला ज्यादा समझ में आही। जी। हाँ। और गाना कैसे लगिस हे, टूरा नहीं जाने वाले? हाँ, बता, मजा आइस हे गाना सुने मा? हाँ। अच्छा, एक बार गा देते तो मजा आ जाती दीदी। सुने रहे गाना ला पहली है वो? हाँ। पहली? हाँ, अभी आओ पिक्चर में देखे, कैसे लगिस सुने? बने लगिस हे। अच्छा, हाँ जी। और पिक्चर पारिवारिक रहिस हे, बताते हो? पिक्चर तो ठीक है ना? हाँ। आज के युग में जो हो रहा है, उसके बारे में बताए हैं। जी। पिक्चर बहुत बढ़िया रहिस हे। आप मन से यही निवेदन है कि पिक्चर ला आके बने देखो आप मन ह। जी। पिक्चर के भी यही सीख देथे कि भी आजकल के जो लड़का मन है, जैसे दारू, गांजा, चरस, ये सब के बारे में भी बहुत ये करत हे। हाँ। घर में पैसा ना देना या कमाए धमाए नहीं जाना, ये जो है, ये सब के बारे में बताए गे। हाँ। कैसे नशा करथे लड़का मन, ये भी है, सबसे निवेदन कि नशा छोड़ो आप मन ह। जी। आप मन अपन भविष्य ल देखो। ये पिक्चर एक ये भी है, जो बनाया हमर सर ह, हाँ, कोई तरह बनाया गया पिक्चर के कोई तोड़ नहीं। जी। तो पब्लिक कहाथे कि पार्ट 2 आना चाहिए सकर। हाँ जी सर, पार्ट 2 आना चाहिए। अगर अब पार्ट 2 में अगर ऐसे ऐसे चीज रखी ना भैया, हमर छत्तीसगढ़ बहुत जल्दी से जल्दी। जी, और लास्ट में से बताओ, इसकी पार्ट 2 आए के मांग कर रहे थे पब्लिक। अब देखिए भैया, ये मत जो ये लड़का मन नशा, अब देखो नशा जो कराई नहीं कर पाते, अगर नशा हटवाई तो हो चीज है। अच्छा, कंप्लीट नहीं किए। हाँ। अच्छा, तो आप लोग भी पार्ट 2 की मांग करता है? हाँ भैया। कहाँ से आ रहे हैं ये बताओ? हापाडीह से। चलो, धन्यवाद। टूरा नहीं जाने, नहीं जाने, मुड़ी तो चलो, बहुत भैया ने प्रयास किया, अच्छा लगा, है ना? अगर कहीं आप लोग नहीं देखे तो अभी तक जल्दी से अपने नजदीकी सिनेमा घर में देखिए फिल्म को। लोग बहुत ज्यादा भरपूर पसंद कर रहे हैं और मजा ले रहे हैं इस फिल्म का। धन्यवाद।